हेलो सांग मैंने गुड मॉर्निंग आज न्यू सकाल स्वागत सकाल सकाल गाधेनी पाधेनी आइला गोटे कार्य कौन ये जो चंचा धान जेहेतु कटाकटी आसीगला धान कटाकटी हम ना से चाँची निपा निपी हम सकाल सकाल निपा निपी हम निपा निपी ये गोबर पानी बाल्टी सब नहीं आसी काली चाँची एक्चुअली वीडियो करनी काली पूरा चाँची की पूरा परिष्कार कर देछि आ किसी दिन गले तो टे उठीज रोड तो ये सब आम धान अमल हुए तेणुक सफा कर रखी गोबर सब लिपा लिपि हम तापर परिष्कार हो धान आसो सकाल सकाल कि मर्निंग वाक करे साइकेल चल मर्निंग वाक ये पर्यंत दांत बसनी कौन करा हौ हौ चलो कार्यक्रम आरंभ करिया निपा निपी ओडिया फुला सरीगला गाली टिके कौन करिया गोबर गोबर पानी कर ना गोबर अदा अदा करिया नहीं हेटी आबरे तो बोली टैप सेठी टैप पर बाल्टी खो खोलो टैप गो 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 दे लो मैं तो पानी टांग गो हो गो हो गो आगो हेटा आउरी आजी गलानी ना बसी या तो सुखी जब जितो तो ये रहता आने वाला हां अगर देसी है ऊपर जदि हाथ नत कर कौन भल लगे ना देखुन देखुन आज मोर कैमेरामैन जिसिन की राति किसी आइलानी से साइकेल चलिया व्यस्त तेणुक लिखुन आज मोर कैमेरामैन सकाल सकाल आज आम बाप झुआ मिसिकी मो मुह देखा बाप झुआ मिसिकी ना गोबर चकड़ा चकड़ी चलती निपा निपी हम फला बाती चलती फला बाती सैले कौन हम फला बाती सैले कौन हम गोबर
ଗୋବର ନିପା ସଇଲେ ଖଳା ଶୁଖିଲେ କଣ ହବ ଏଠି? ଗଙ୍ଗ ହବ। ଧାନ ଆସିବ। ଘୋଳ ଦହି ପିଇବ? ଘୋଳ ଦହି କିଏ ପିଇବ? ଘୋଳ ଦହି ଟିକେ ହେଇଲା ବା ଲିପୁନୁ ମଗେ ଖଣ୍ଡେ ଏଥିରୁ ପିଇବ ତାପରେ ପିଇବ। ନାହିଁ। କଣ ନାହିଁ? ହଉ ମୋ ଦେଖାଅ ମୋ ଦେଖା ଏଥର ଆମର ଲିପା ଲିପି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସରିଗଲା। ଏଇ ଦେଖାଅ ପୁରା ପରିଷ୍କାର ହେଇଗଲା। ଚାଲ ଏଥର ଆମେ ଘରକୁ ଯିବା। ଘରକୁ ମତେ ଦେଖା ଘରକୁ ଯିବା ଧୁଆ ଧୁଇ ହେଇକି ଗାଧେଇ ପାଧେଇ ଖାଇବା। ଆସ ଆଉ ଥରେ ଟଚ୍ କରିଦେ। ଆଉ ସାଙ୍ଗମାନେ ଏଥର ମୁଁ ଗାଧେଇ ପାଧେଇକି ରେଡି ହେଇକି ପୁଣି ଆସିଲାଣି ଆରି ସୁଟ୍ କରିବାକୁ। ଗାଧେଇ ପାଧେଇକି ଖାଇ ପିଇକି ରେଡି। ଆଉ ଏବେ ମୋର କାର୍ଯ୍ୟ କରିବାର ଅଛି ନେକ୍ସଟ କାର୍ଯ୍ୟ। ତେଣୁକରି ଏ କାର୍ଯ୍ୟଟାକୁ ଏଇଠି ରଖିଦେବା। ଭିଡ଼ିଓଟା ଏଇଠି ରଖିଦେବା। ନେକ୍ସଟ କାର୍ଯ୍ୟ ମୁଁ ଆରମ୍ଭ କରିବି। ଯେହେତୁ କାଲି କୁଟା ଭୋୟାର ବାକି ଥିଲା ତେଣୁକରି ଆଉ ଅଛି ବିଲରେ ତାକୁ ଆଣିବି। ଯାଉଛି ଏବେ ଖାଇ ପିଇ ବାହାରିଲାଣି। ଆଉ ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟା ଏଇଠି ରଖିଦେଉଛି। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲେ ନିଶ୍ଚୟ ଲାଇକ୍ କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ଯେଉଁମାନେ ନୂଆ ଦେଖନ୍ତି ଜଲ୍ଦି ଯାଇ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଜଲ୍ଦି ପହଞ୍ଚିବ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରଖୁଛି। ବାଏ ବାଏ।